2024 में हुई महामुकाबला चिराग पासवान के चाचा पशुपति कुमार पारस हैं बीजेपी के सामने। बिहार में पशुपति पारस के नया एक्शन शुरू। नमस्कार, हम संजीव अरोड़ा देखतानी भोजपुरी बिहारी न्यूज भोजपुरी। आई खबर के विस्तार से जानल जा। पशुपति कुमार पारस के सामने आई बीजेपी। चिराग पासवान के चक्कर में हुई 2024 में महामुकाबला, ऐसा कयास लगावल जा रहा बा। आपके बता दी कि बिहार में पशुपति कुमार पारस के सामने बीजेपी के बड़ा चुनौती बा। आ खबर ऐसा भी आ रहा बा कि बीजेपी के साथ पशुपति कुमार पारस के सब कुछ अच्छा नहीं के चलत। जब से चिराग पासवान कुर्नी में, मोकामा और गोपालगंज में बीजेपी का प्रचार कैले बाड़े, तब से लेके अब तक पशुपति कुमार पारस के एनडीए में कद थोड़ा सा कम हो गई बा। जौना के लेके पशुपति कुमार पारस 2024 में बहुत बड़ा बखेड़ा बिखाड़ा कर सकता है, वैसा कयास लगावल जा रहा बा। यही से 2024 में हो सकता कि बीजेपी के सामने अगर सबसे बड़ा कोनो मुद्दा हो या सबसे बड़ा कोनो चुनौती हो तो वो हो सकता पशुपति पारस के। चिराग पासवान के कद जैसे जैसे एनडीए के बीच में बढ़ रहा बा, वैसे वैसे पशुपति कुमार पारस के माथा पर पसीना भी दिखाई दे रहा बा। अब आवे वाला 2024 के चुनाव में देखे वाला चीज ये हुई कि का पशुपति कुमार पारस के उ कद मिल सकता, उ पद मिल सकता। ये तो खैर आवे वाला समय बताई, लेकिन ओकरा पहले चिराग पासवान के कद बीजेपी में जरूर ऊंचा हो गई बा। अब सवाल उठता कि 2024 के विधानसभा लोकसभा चुनाव में आखिर बीजेपी कौन ऐसा खेला खेले वाला बा। ये तो खैर आवे वाला वक्त बताई, लेकिन चिराग पासवान जरूर सबसे बड़ा टेंशन पशुपति कुमार पारस यानी अपना चाचा के दे दिले बाड़े। जमुई के सांसद चिराग पासवान के बयान आयल बा इस समय में कि पशुपति कुमार पारस के हम कुछ ना समझिले, उ का हो मने से हमरा कोनो मतलब नहीं है। उनकर कहे के रहे अर्थ रहे कि पशुपति कुमार पारस हमेशा चिराग पासवान के अपना नीचे दबा के चले के कोशिश करेले, लेकिन चिराग पासवान अपना समझदारी से आ लोग के बीच उनका इतना प्रतिष्ठा और इज्जत बनल बा, ओकरा चलते हमेशा पशुपति कुमार पारस के हर जगह मुंह तोड़ जवाब देके आगे निकल जाले। खबर वालों के कैसन लागल कमेंट में जरूर बताएब लोगिन। आगे खबर खातिर हमारा चैनल बन रही लोगिन। आप भोजपुरी में आप सब खबर सुन रहा बानी बिहार में पहला बार, तो चैनल के जरूर सब्सक्राइब करी। तब तक खातिर धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।